राजधानी के प्रसिद्ध डॉक्टर शकुन बागड़ी ल 14 साल पुराना मामला म 1 साल के सजा मिले के बाद भेज दिए गए जेल। न्यायिक मजिस्ट्रेट सुनाइस फैसला, संग म 10,000 रुपया के घलो लगे हे जुर्माना। राजधानी म अब स्कूल ल छोड़ के सब कुछ हो गए हे अनलॉक। यही कड़ी म अब राजधानी म कोचिंग सेंटर, लाइब्रेरी अउ ट्रेनिंग इंस्टीट्यूट ल भी खोले के सशर्त आदेश करे गए जारी। कोरोना वैक्सीनेशन ल लेके स्वास्थ्य मंत्री कहिस कि जब तक फेज 3 ट्रायल के नइ आ जाही रिपोर्ट, तब तक प्रदेश म जनता ल वैक्सीन लगा के नइ डालना चाहव कोनो भी खतरा म। मंत्री कहिस, मैं वैक्सीन भेजे ल केंद्र ल चिट्ठी लिख के करे रहेंव मना, तभो ले भेजत हे वैक्सीन। छत्तीसगढ़ म किन्नर मन लिखिस पहली किताब जिंदगी की दास्तान, थर्ड जेंडर के जिंदगी ले जुड़े हे पुस्तक। महासमुंद पुलिस रत्न के कच्चा कारोबार करइया एक गिरोह के करिस पर्दाफाश। करीब 1 करोड़ रुपया के कीमत के 2600 नग रत्न करे गइस जब्त। मामला म बीएसएफ के रिटायर जवान ल पुलिस करिस गिरफ्तार। पेंड्रा म 2 दिवस के अरपा महोत्सव के होइस आगाज। राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल करिस विधिवत उद्घाटन। समारोह म मुख्यमंत्री समेत कई मंत्री होही शामिल। कोंडागांव के केशकाल म शिक्षक अउ झोला छाप डॉक्टर युवती के अश्लील वीडियो बना के ब्लैकमेल कर लूट लिहिन अस्मत। आरोपी मन पीड़िता ले ऐंठिन 50,000 रुपया। मामला म पीड़िता के शिकायत के बाद पुलिस दुनों आरोपी ल कर लेहे हे गिरफ्तार। बीजापुर जिला के भोपालपट्टनम क्षेत्र ले दर्दनाक खबर आहे आघू। कच्चा मकान म सोवत बारेगुड़ा निवासी किसान के आगी ले जल के होइस मौत। प्रशासन पुलिस घटनास्थल के करिस मुआयना। आगी लगे के कारण अभी नइ हो पाहे ज्ञात। अउ rotary club of Raipur queen के पहल, चैरिटेबल प्रतियोगिता के जरिए सरकारी स्कूल मन म स्थापित करे जाही ई-क्लासरूम।